हेलो जी, राम राम जी, जय श्री श्याम। कैसे हो आप सब? आपका अपने विलेज लाइफ सुमन में स्वागत है। आशा करती हूँ कि आप सभी ठीक होगे। और भाई, जाओ था मन्ने सुभाष छोड़न, तो वो आपने सारा ब्लॉग में पता चले जाएगा कि कितोड़ जावां हाँ, ठीक है नी। और भाई, जावां तो कितोड़ हाँ, वा बात है सारी, पर भगवान का बेरा नी के खोट कर रख्या, अस्पतालां चक्कर काटने पड़ रहे हैं, ठीक है। तो जावां हाँ, आप देख लियो, इब आगे जितोड़ भी जावां तो इब हम जा लिए थे ढाणी, और ढाणी आले बाट इतने 2-4 मिनट बाट देखी नी, इतनी देर में बस आ गई थी। तो विष्णु ने ओड़े तै फोन कर दिया था, नूने तो मेरी माँ आवे थी, विष्णु आवे थी, फोन कर दिया था। नू बोल्या, "बेबे, हम चल पड़े, तू आया जी।" मैं बरवाला चाले थे, हम घुराना चाले थे, ठीक है। तो उनका चलते ले इतना 2-4 मिनट खड़े हुए, इतनी देर में बस आगी। तो भाई, लास्ट तक बने रहियो ब्लॉग में और लाइक, शेयर, कमेंट कर दियो। और भाई, आगे तक आगे शेयर करया करो, ठीक है नी। जो नया हो चैनल ने कर लिया करो सब्सक्राइब। और भाई, पहुंच गए होंगे हॉस्पिटल में, तो सारे टेस्ट टूस्ट हो गए। उस टाइम तो मैं कोई क्लिप काढण कोनी पाई। देखो भाई, मेरी माँ जमा खुश हो रही है। कितने है? और भाई, हो लिए सारे टेस्ट टूस्ट। तो देखो, टेस्ट करावे थे उस टाइम पर तो मैं कोई क्लिप काढण कोनी पाई, क्यों बस न्यू हो रहा था कि गदा गदा अपने टेस्ट बन जे और कोई नूने, कोई नूने, न्यू में भाजा दौड़ सी हो रही थी। और टाइम हो गया भाई, 2:30 बज गए। तो ईब डॉक्टर ने बोल दिया ऑपरेशन, तो फाइल तैयार होने लग रही है और ईब फाइल तैयार होने दे, उसे टाइम ऑपरेशन बनेगा। तो ऑपरेशन तो उसे दिन बोल दिया था, उस टाइम फिर मन्ने टाइम कोनी था, ठीक है। तो एकली का तो देखो कोनी बस की बात थी, तो फिर मन्ने टाइम कोनी था, इसी कारण ते हम आज आ गए थे और आज ही बोल दिया तो ईब करावांगे। और भाई, मेरी माँ का है यूट्रस में दिक्कत, तो यूट्रस का ऑपरेशन होगा, ठीक है। तो भाई, बने रहियो आप भी ब्लॉग में, जितनी भी क्लिप आप लिकड़ेगी इतनी जरूर काट के आपने दिखाऊंगी। तो भाई, टेस्ट वेस्ट सारे हो गए, सारी जो भी फाइल बन गई, बस फाइल का थोड़ा काम रह गया, थोड़ा रह रहा था। यो मैं एक बार दोबारा करवा के ले आऊँ, थोड़ा काम रह रहा था यो। तो यो काम जो रह रहा था कि आपने बताऊँ कि ये काम रह रहा था, मेरी माँ के आधार कार्ड में 57 साल उम्र थी, तो 57 की है तो कोनी, बेरा नी क्या था इतनी कदर की, तो उसमें अलग उम्र थी, पर्ची में अलग करवा दी। तो इसी वजह से दोबारा एक बार या उम्र बदलवानी पड़ेगी एकदम। और भाई, आ गई मैं हॉस्पिटल में, तो जो भी टेस्ट वेस्ट होने थे सारे वो हो लिए। देखो तो देखो, ये रहे, एक ये रहा, और जो भी एक फाइल थी या रही, किंतु यह ज़्यादा सारी है, देख लो इतनी हारी है। तो जो जितना भी अपना काम होना था वो हो लिया, जो भी टेस्ट वेस्ट थे, जो भी रिपोर्ट आनी थी तो आ ली। और टाइम हो गया भाई सुबह, दोपहर के 3 बज गए और ईब फाइल तैयार होने लग रही, तो फाइल तैयार होते ही उसे टाइम ऑपरेशन बनेगा, ठीक है। तो देखो, जितनी देर होगी तो करण कोनी पाई, कोनी ध्यान को रहा। देखो, ध्यान तो के को रहा, कोई उस कमरे में कोई टेस्ट कराने के लिए, कोई उसमें, कोई उसमें, कोई उसमें न्यू रहा है। तो इसी कारण तो वैसे मैं पहले वो क्लिप कोनी काढण पाई, तो आपने शॉर्ट वीडियो में देख भी लिया होगा। तो भाई, मैं पहुंच रही हूँ, हाँ, सिमलिक हॉस्पिटल। तो ईब मिलांगे आप तै थोड़ी देर बाद, सारी तैयारी होने के बाद, ठीक है नी। और भाई, कल घबराहट हो रही जमा बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। तो जमा न्यू कुटर कुटर हो रही है, बोले विष्णु हांसी कर रहे हैं न्यू किमें किमें। तो मजाक कर रहा मेरी बहन का, मैंने कह रही थी, "माँ, मैं तो ऑपरेशन कराने के कूद दी गई थी, नी बोली वो करवाने के तो मैं भी कूद दिए जाऊँ थी बच्चे वाला ऑपरेशन।" तो ईब न्यू हो री टेंशन जी, मैं कोई टेंशन नहीं, करवा ऑपरेशन और पर ही ये तो करवाना है, करवाना है। और भाई, तो मेरा जमा न्यू कसूता न्यू हो रहा है, घबराहट से रोया तो जांदा, मेरे कसर की मैं रह नहीं रही, ठीक है। तो ये मिलांगे आप तै ऑपरेशन होने के बाद। किसा फील हो रहा है तेरी माँ का ऑपरेशन में? किसा फील हो रहा है? क्या, मेरे खुद का चक्कर आ चढ़ रहा है। क्या का? हॉस्पिटल। देख लो भाई, इसके खुद नहीं, मेरा तो खुद का ही चक्कर चढ़ रहा है। और मामे महाराज इतने जने हैं तो इतने में देख, मैं ही मरीज हूँ। माम कदे हॉस्पिटल में गए कोनी, आपने कड़े गए थे, तेरा चोट लागी जदे गए थे। तो भाई म्हारा इसा कदे ना तो कौन सा का कदे आज लग ऑपरेशन होया था, आज म्हारा घर में तो आज पहली ही बार है। मेरे बाबू और भी बड़े बड़े हो गए, मेरा दादा दादी भी हो गए, मेरी माँ का भी ईब बण्या है, नहीं तो म्हारा कदे किसे ऑपरेशन कोनी बण्या था, ठीक है नी। और चाहे एक बार ले विष्णु का चोट लागी तो जदे दाखिल होया था ना, कदे यूज कर इसी भगवान ने कदे इसी नौबत कोनी दी थी कि मामे हॉस्पिटल में एडमिट होवा, ठीक है नी। तो बस ईबे यो वो होया है। अर मैंने बोले ते किसा फील कर रहा माँ का ऑपरेशन, उन्होंने को मेरा तो खुद ही चक्कर सा चढ़ रहा है अस्पताल का, इसे काम देख लियो। और भाई देखो जो यो एरिया है एड़े अंदर जान की का है, और वो है अल्ट्रासाउंड, दिखदा होगा आपने, तो ओड़ा अल्ट्रासाउंड होया था। और ईब बोला। तो ये पर्ची होगी और फाइल होगी तैयार, तो ये ऑपरेशन के लिए हम रेडी हाँ। तो बने रहियो आप भी ब्लॉग में। तो उड़ा विष्णु फाइल तैयार कराण लग रहे, तो उड़ा मैं विष्णु ने बोली, "ले आइए रे विष्णु, मैं इतना में थोड़ी क्लिप काटूँ थी।" तो एड़े यो विष्णु लग रहा फाइल लेण। कितना लंबा है। तो भाई ऑपरेशन का सामान तैयार होने लग रहा, उसने भेज दी थी इस मेडिकल पे, देखो ये मेडिकल रहा, तो उरा भेज दी थी, बोलिया ऑपरेशन की पेटी तैयार करवा ले। बैठ जे भी। तो भाई उसने बोल दी थी कि ऑपरेशन की पेटी तैयार करवा ले, तो ये इनका 5 मिनट लग गए ऑपरेशन की पेटी तैयार करनी। लाया पर्ची का फोटो उतार ले, अरे या कुछ मंगा ले, पहला तो फोटो उतार ले, खुद खाया जेर और मैं मेरे लिए मैं भी उतार रही हूँ। इन्ना 400 रुपये लिए है। तन मेरे लिए 1000 दिए थे नहीं, तो साफ सी तारी भाई, दो तीन तार ले। तो भाई, इब बस 5 से 10 मिनट लागे, उसके बाद ऑपरेशन हो जाएगा। और बहुत सारी बढ़ रही है ऑपरेशन वाला में। न्यू कह रही थी कि इब एक लेडीज बैठी थी, मैंने न्यू कहती हुई, "हाँ, इब मेरी भाभी का होया, इब तो होने लग रही अबली, अंदर ही है, निकली नहीं है।" तो इब म्हारी बारी, ऊपर जान दे। और भैया होगी ऑपरेशन की पेटी तैयार, देख लो। विष्णु ले रहा जो, तो मैंने विष्णु लग पकड़ा दी थी यार, विष्णु ने ले ली। ठीक है। और मेरी माँ की, मैं किसा फील हो रहा बता। हाँ, तो बाबू। ये बात छोड़ दे। हाँ, ढीला छोड़ दो। ना ढीला छोड़ने का। अब ना। बस, बस। छोड़ दो बेटा। छोड़ दो। हाँ, छोड़ दे। और? यार, क्या अंदर दिख रहा है इसके? काट दिए ना बाले बोले सारे। हाँ, काट दिए भाई। बोलने जाओ जे बड़ा हो जाए। देख लो भाई, वो के कहने लग रहा। मेरी माँ के अलावा डॉक्टर सुई भी, मेरी माँ ने कहा, "क्या पढ़ रही, क्या पढ़ रही?" तुम बता। और भाई सारी तैयारियां होण लाग रही, तो ऑपरेशन इब लग बण्या कोनी है, बस बणन की कितनी देर में बारी आओ। देखो ये सारा सौदा तैयार हो गया है और ये फिर जावांगे ऊपर। और इब जा ली थी मम्मी ऊपर लिफ्ट में, तो उसके बाद देखांगे भी कितना टाइम लगा, कितने टाइम में ऑपरेशन होगा, घंटा में होगा, आधा घंटा में होगा, 1.5 घंटा में होगा। वो तो देखो भीतरे जाने के बाद, बनने के बाद पता चलेगी कि इसमें कितना टाइम लग गया। इब एक आंटी थी एड़े, तो उस पर मैंने पूछा था कि आंटी कितना टाइम लग गया? बोली 3 घंटे हो गए बेटा, अर इब लग तो बण्या कोनी है, बहुत औखा बनेगा, डॉक्टर न्यू कह बहुत मुश्किल में है। तो भाई आप भी सारे अपने ब्लॉग ने शेयर करियो, लाइक करियो और कमेंट करके ज़रूर बताइयो कि देखो भाई भगवान करे कि जल्दी तै जल्दी ठीक हो जे। और आप भी सभी दुआ करियो कि मेरी माँ का ऑपरेशन जमा सही सा बन जे, ठीक है नी। तो भाई देखो ऑपरेशन में बहुत दिक्कत हो है, ये ऑपरेशन की एक आधे के तो इसे हो जे है कि पूरी उम्र कैल पावे है माणस वो, ना नूना का ना नूने का, ठीक है नी। तो एक आधी लुगाई कह रही थी एड़े कि म्हारा न्यू हो गया, म्हारा न्यू हो गया। तो भाई आप भी सारे दुआ करियो कि मेरी माँ का ऑपरेशन अच्छे तै बन जे और अपने जल्दी ठीक हो गया, अपने घरां जावां। तो ठीक है जी, बाय बाय, टेक केयर, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय।